तो कहाँ गई नहीं है? आई है ने झिझिया गई लेवाई से सब कोई के पैसा दी हमी सब कोई के हमरो के। आई जल्दी। कितना रुपए चाहिए? ज्यादा फरमाइश ज्यादा है। कितना चाहिए? 100 हमरो के 100 गो। हमरो के 100 गो जल्दी आई है ने। चली सब कोई के पैसा दी। 100 रुपए में काटा। देख ली लोगन ए 100 रुपया 100 रुपया हमनी के लड़की सब से आयल बा कोनो बहन लागी या कोनो भतीजी लागी हमरा घरे झिझिया गावे तो सब कोई के चाही 100 गो। तो रानी हमर बैठ गल बाड़ी ये दे और कहत रही कि बोलू सब कोई के 100 रुपया सब दी कोई के 100 को दी। तो हम दे हम एमे कोनो दिक्कत के बात नहीं के बहुत खुशी के बात बा कि अगर रउआ द्वार पर कोई झिझिया गावे अगर बेटी बहन आ रहल बा बहुत खुशी के बात बा। अब ये चीज रह नहीं इससे के हाँ ये चीज अब जुग जमाना रह नहीं के गल इतने कोई अगर आ जाता आज के डेट में तो उतने बहुत बा। हमरा अब मिल बहुत गइल। प्रेम के बात बा कि सब आज कोई हमरा आदमी। दरवाजा पर ही हमर भतीजी लोग में बहन लोग सब कोई बा आ वही में हमारी रानी बैठ गल बड़ी बीच में झिझिया उजिया साथे गईली है मस्ती कैली है आ ओकरा बाद में हम कहनी कि अच्छे बबीसा आयल बा तो साथे एगो ब्लॉग बना लेतनी जे देख ली लोगन ई गांव के पहचान आज भी जिंदा बा। रोज रोज आई गांव के पहचान आज भी जिंदा बा। रोज रोज आई नु। ऐसे शहर से कभी भी बेटर गांव बा। गांव के पहचान आज भी जिंदा बा आ गांव में यही तरह से होखेला। ठीक बा तो ऐसे हम ये बात कहम कि रउआ लोगन की भी ई चीज के आगे बढ़ावा दी कि जौन भी घर के बेटी बहन बा वो झिझिया बनावे और झिझिया गावे। हम बनाई आ ई बहुत झिझिया गईले बढ़िया बहुत झिझिया इयो रखत रहली वही से अपना बैठ गई है गावे संगे नैयर में। ऐसे ही अपना याद ताजा करेला बैठ गई है आ कहलिए कि हम गायब हम तो अभी डिप्टी से आनी है तो कह तरीके से सुनी आई बोलू यहाँ बोलू बबी लोग आयल बा ये लोग 101 रुपया दी। हम कहनी कोनो बात नहीं थे बहुत खुशी के बात बा जे अगर कोई भी अगर लड़की अगर आवत अगर केहू के दरवाजा